जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हंव आप मन के संग म नीरज। चला खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। कोरोना संक्रमण के खतरा सड़ चढ़ के नाचत नजर आत हे, एकर बावजूद लोगन सतर्कता बरते म कोताही करत हे। बस संचालक मन के घलो बड़का लापरवाही देखे बर मिलत हे। कोरोना काल म लोगन के जेब खाली हो गए हे, अइसे म बस संचालक आपदा ल अवसर बनात नजर आवत हे। बस म मजदूर अउ यात्री मन ल ठूस ठूस के भरे जात हे, अउ तो अउ मनमानी रकम घलो वसूले जात हे। इतना ही नहीं, कोरोना काल म बस संचालक मन सोशल डिस्टेंसिंग के भी मजाक उड़ात नजर आथे। बस मन म यात्री मन ल ठूस ठूस के भरे जाथे। कोविड-19 के नियम के पालन करे जाए के नाम म डबल किराया तो वसूले जाथे, फेर यात्री मन ल कोरोना के खतरा के साया म मंजिल तक पहुंचाए जाथे। कोरबा म अइसनहे एक बस ऊपर कार्रवाई करे गइस, जेमा 30 के परमिशन वाले बस म 80 यात्री मन ल भर के गढ़वा झारखंड ले जाए जात रहिस, जेकर ऊपर दर्री पुलिस कार्रवाई करे हे। फेर अभी भी प्रदेश भर म यात्री मन अपन जान ल जोखिम म डार के सफर करत हे।